गंबट कुंभ थाणे जी हद मां राति 2 बजे हथियारबंदनि जे झंडा शाख लॻ माड़ी जा बरादरी जे भगवान दास जे घर अंदरि दाख़िल थी घर भातियुनि खे जगमाल बणाए हथियारनि जे ज़ोर ते लखें रुपयनि जो धाड़ो। वधीक तफ़सील लाइ असां सां लाइन ते मौजूदु आहे अवामी न्यूज़ जो रिपोर्टर अल्ताफ़ महबूब। जी अल्ताफ़, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुलु, असां हुते मौजूदु आहियूं कुंभ थाणो जी हद झंडा शाख लॻे माड़वाई जेके आहिनि माड़ेचा बिरादरी जे घरनि ते हथियारबंदनि जो धाड़ो ऐं हथियारबंद 12 खां 13 ॿुधाया पिया वञनि। जीअं त हितां जेके घर जा भाती आहिनि हुननि जो चवणु आहे त 12 खां 13 ॼणा जेके हथियारबंद हुया हुननि असांखे यरगुमाल बणाए ऐं असांजे घर जो टोटल सामान पैसा सोन ऐं जेके असांजे औरतुनि खे कननि में वाला पातल आहिनि उहे बि लाहे ऐं हथियारनि जे ज़ोर ते फुर करे ऐं फुर करण में हू कामयाबु थी विया ऐं हलिया विया। उन हवाले सां हिननि जो चवणु आहे त सुबुह जो असांजो कुंभ पुलिस SHO सां राबितो थियो ऐं SHO बि मौक़े वारदात ते सुबुह जो पहुतो ऐं SHO इंक्वायरी करण जी फुल तसला ॾिनी ऐं SHO चयो आहे त इनशाला तमामु जल्द जेके हथियारबंद आहिनि जवाबदार उहे कानून जे कटहरे में आणींदुमि ऐं थियल ॾोह बि वापसि कराइण जी ख़ातिरी ॾिनी आहे कुंभ SHO जी। महिरबानी तफ़सील खां आगाही ॾियण लाइ। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।